दो आदमी, दो आदमी డ్రెస్ చేసుకుంటారు. హలో, దయచేసి వినండి. నెల్లూరు నుంచి వచ్చిన వాసు ట్రావెల్స్ సంబంధించిన వ్యక్తులు సిఆర్పీ ఆఫీసులో ఉన్న जो जानकारी हमें दी गई है, वो ये है कि यहाँ पर जो इंजर्ड हैं, नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। एह् दक्ख तुसें गी अ'ऊं दस्से न, ते दक्ख न जेह्ड़े अमरनाथ च जिस चाल्ली कन्नै बादल फट्टेआ ते उत्थै रेस्क्यू ऑपरेशन दी शुरुआत जेह्ड़ी ओह् बालटाल च शुरू होई चुकी दी ऐ ते हेलीकॉप्टरें दी मदद कन्नै लोकें गी फिलहाल जेह्ड़ा बेस कैंप बालटाल अस्पताल ऐ उत्थै पजाया जा करदा ताकि उं'दा इलाज जेह्ड़ा ओह् कीता जाई सकै। ते कुतै ना कुतै एह् कोश्ट ऐ जेह्ड़ी ओह् हेलीकॉप्टर्स दी मदद कन्नै कीती जा करदी ऐ। क्योंकि जेकर एह् गल्ल करचो, तमाम जवानें दी, सेना दे जवान जेह्ड़े न इस वक्त लोकें दी सेवा च तत्पर न ते लोकें गी तुप्पने दी कोश्ट कीती जा करदी ऐ। जेह्ड़े मिसिंग न, जेह्ड़े कुतै ना कुतै जख्मी न, जिनेंगी इलाज दी सख्त जरूरत ऐ, उनेंगी बी हेलीकॉप्टर दी मदद कन्नै जेह्ड़ा ऐ ओह् अस्पताल पजाया जा दा ऐ। ते जिस चाल्ली कन्नै दक्ख च बी तुसें दिक्खेआ कि एम्बुलेंस बी तमाम जेह्ड़ी न लोकें दी सेवा गित्तै तैनात न, लोकें गी हर इक चाल्ली दी सुविधा जेह्ड़ी ओह् दित्ती जा करदी ऐ। ते एह्दे थमां होर किश अपडेट केह् किश आंदा ऐ, अस तुं'दे कन्नै जरूर सांझा करगे। फिलहाल हुनै तोड़ी तकर इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।